जिनगी के फुलवारी मया बिना सुन्ना हे संगवारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी। अब ये पहिली के हमर धरोहर हे, हमर मन के सुरता नइ हे, तब के ओमन चलावत आहे ये तीजा पोरा। लेकिन वो दिन ठेठरी खुरमी, गोबरा, हमन जइसे के हरेली मनाथन, सावन म हरेली अउ भादो म तीजा पोरा। तीजा पोरा म कोनो अंतर नइ हे, पोरा म पहिली आ जाथे अउ फेर तीजा के महत्व बहिनी मन बर तो हइच हे। तो संगवारी हो, आवा आप मन ला सुग्घर लोकगीत सुनाथन। ये जोन अभी छत्तीसगढ़ के जोन तिहार चलत हे, तो ये हरेली शुरू हो जाथे अपन, अउ ओकर बाद फेर हलषष्ठी, ओकर बाद फेर कृष्ण जन्म, ओकर बाद फेर पोरा, फेर तीजा। तो ये कृष्ण भगवान के एक गीत सुनावत हंव आप सब ला। मथुरा म कृष्ण जी जनम लिए लालना, मथुरा म कृष्ण जी जनम लिए लालना, फूल के बरसा बरसन लागे ललना, फूल के बरसा बरसन लागे ललना, मन मन देवकी गुनन लागे ललना, मन मन देवकी गुनन लागे ललना, सुन लेहु पति मोरे बाते काहै ललना, सुन लेहु पति मोरे बाते काहै ललना, तारा बेड़ी हाथ पाँव खुलन लागे ललना, तारा बेड़ी हाथ पाँव खुलन लागे ललना, सूपा म धर के वो ह जावय हो ललना, सूपा म धर के वो ह जावय हो ललना। मथुरा म कृष्ण जी जनम लिए ललना, मथुरा म कृष्ण जी जनम लिए ललना, फूल के बरसा बरसन लागे ललना, फूल के बरसा बरसन लागे ललना। संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से गुरुदेव हा ये लोकगीत ला सुनाइस हे। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविड अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी मन ला सुग्घर खास पहुना के माध्यम से आप मन ला दिखाए के बूता करना। तो संगवारी हो, आज हमर बीच म दूरदर्शन आकाशवाणी के सुग्घर वरिष्ठ लोक गायक आज फिरतू राम साहू जी आहे, जिखर से सुग्घर गोठबात करबो अउ जानबो हमर छत्तीसगढ़ महतारी के सुग्घर संस्कृति हे, धरोहर हे, चिन्हारी हे। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, आज के जेन हमर सुग्घर गोठबात चर्चा करे के विषय हरय तीजा पोरा। तो संगवारी हो, तीजा पोरा के बारे म सुग्घर गोठबात करबो। ओखर से पहले संगवारी हो, आज के हमर खास पहुना आहे, वरिष्ठ लोक गायक फिरतू राम साहू जी से सुग्घर गोठबात करथन। आवा संगवारी हो, आप मन ला मिलाथन। तो गुरुदेव, आप मन के हमर संझा के बेरा म जय जोहार हे अउ स्वागत हे। जय जोहार आप ला भी। अउ आज बढ़िया ये चैनल के माध्यम से डोमन निषाद यहाँ आए हे, हम एला आप रिकॉर्डिंग करके सब जगह फैलाहू, एकर लिए आप ला कोटि से धन्यवाद। अउ ये संझा के बेरा चैनल के माध्यम से मैं जतका हमर छत्तीसगढ़ के कलाकार हे, ये मन ला सब ला धन्यवाद देहूँ, जेन आज ये चैनल के माध्यम से हम चर्चा करबो, एला आप सब ला सुने मिलही। गुरुदेव, बड़ सुग्घर आप मन ह अपन बात ला रखे हव। तो गुरुदेव, आप मन के अभी का काम बूता चलत हे, एला थोड़किन बताते हो, फिर सुग्घर गोठ बात करबो। मैं हा खेती किसानी वाले आदमी हूँ। अउ मोर पिताजी भी खेती किसानी के ही रहिस हे। तो खेती किसानी करत रहे, साइड म मशीन चलावंव। अउ इही बीच म सब पूरा अपन खेती किसानी करत करत अब गीत संगीत में भी जुड़े। हमर ये गीत संगीत में जुड़े, तेला हमर पिताजी के माध्यम से जुड़े। पहली अइसने अखरा बिना पेटी तबला के बैठ के हमन रामायण गावन, चौपाई पढ़न अउ टीका कहिए, टीका का है? तो उसने, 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 उसने राग बनी। तो चलो एकाठन पेटी उटी ले देथो, तो ओकर बाद सब गाहू के तो ढोलक म, ढोलक अउ पेटी म रामायण शुरू करेन इसने। मैं पहले अपन जन्म तारीख बता देता हूँ। मोर जन्म है 13/9/51। 13/9/51 में मोर जन्म होइस। अउ मैं हा एमा आगे बढ़त बढ़त जब आकाशवाणी गए हूँ, तो आकाशवाणी गए हूँ, कला के क्षेत्र में तो मैं लगभग 16 साल के रहे तभे शुरू कर ले रहे। सब गीत संगीत गावा, नवधा रामायण में बैठा, यहाँ वहाँ सब जाके, तो ये सब शुरू हो गई मोर 16 साल की उम्र में। लेकिन मैं आकाशवाणी गए तो लगभग एमा एमा मोर तैयारी करे में लगभग 35 साल लगिस। अउ 85 से मैं आकाशवाणी में जुड़े। जेन बखत मोर रिकॉर्डिंग में केसरी वाजपेयी, साहू बरसाती के नाम से जाने जाए, ये मन मोर रिकॉर्डिंग करे। तो गुरुदेव, आप मन बताते हो कि आप मन तो बचपन से अपन कला के क्षेत्र म आप मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी के बोली भाखा ला आप मन ह गीत के माध्यम से आप मन ह बगराए के बूता करत हव। तो गुरुदेव, आप मन बताते हो कि आप मन के कोनो बचपन से आप मन के गुरु रहिस का? ये थोकिन बताते हो। गुरु वैसे मोर पिताजी गुरु हे, जेन ह रामायण म हम लोग जेन बैठ के बताए हमें कि जेन सीखे बर राग रस ला हम सीखे अउ कुछ गुनगुनाए बर अपन सीखे। तब केवल पिताजी के जरिए सीखे अउ धीरे धीरे ओकरे ही हमारे बर पेटी लीस, तो हम ओकरे जरिए थोड़ा थोड़ा गाए बर सीखे। अउ पहली छत्तीसगढ़ी गीत ज्यादा वो बखत नहीं आत रहिस हे, वो बखत छत्तीसगढ़ी सब फिल्मी वगैरह भजन उजन सब चलाए वो बखत। तो धीरे धीरे बाद में सब जब केदार यादव, लक्ष्मण मस्तुरिया, एकर मन के सब गीत सब सीखे, सुने वो वाला रेडियो में, सब सुर सिंगार के माध्यम से। तो हमरो मन होइस कि भाई हमू अच्छा गा लेते हैं, बजा लेते हैं, ऐसे करके। तो धीरे धीरे तैयारी करें तो हम सफल हुए। तो गुरुदेव, आप मन के बीच में सुग्घर गोठ बात तो चलबे करत रही। तो संगवारी हो, आज के हमार जेन गोठ बात चर्चा करे के विषय हरय तीजा पोरा। तो तीजा पोरा ला काबर मनाए जाथे, कोन प्रकार से मनाए जाथे, अउ तीजा पोरा म ऐसे हमार छत्तीसगढ़ के जेन कलेवा हे, वो कौन सा कलेवा ज़्यादा महत्वपूर्ण हे, एकर बारे म सुग्घर आज के जेन गोठ बात करे के विषय हे, ओमा सुग्घर आप मन ला जानकारी मिली संगवारी। संगवारी हो, आप मन ला सुग्घर ढंग से हमार गुरुदेव ह एक लोकगीत सुनावत हे, फिर ओकर बाद संगवारी हो सुग्घर ढंग से तीजा पोरा के बारे म सुग्घर जानकारी लेबो। पहले सुनो आप। जिनगी के फुलवारी मया बिना सुन्ना हे संगवारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी। जिनगी के फुलवारी मया बिना सुन्ना हे संगवारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी। के बरस के हो गेंव मैं बाता जवान, बइठे हंव जी कुंवारा। बइहा भूत कस गिंजरत रहिथंव जी, ए गली ले वो पारा। मोर घर म रहितिस मयारू के गोरी संगवारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी, मन के मिलौना कोनो नइये ग दोसदारी। ये प्रकार ले मतलब ये गीत आप मन ह सुग्घर ढंग से गुरुदेव आप मन ह गुनगुनाए हो। तो गुरुदेव आप मन से चर्चा करबो जैसे कि तीजा पोरा है, तो ये तीजा पोरा ला हमन ह कौन बछर में मनाथन, एला थोकिन बताते। अब बछर तो सबो साल मनाथन, महीना हमन जैसे कि हरेली मनाथन, सावन में हरेली और भादो में तीजा पोरा। तो सावन में हरेली मनाथन, तो हरेली के तिहार मनाथन तो ओमा गेड़ी के महत्व है, सब गेड़ी के महत्व है ओमा। तो गेड़ी ओमा रहिथे। अब ओकर बाद आथे पोरा तिहार। तो पोरा तिहार में जतुलिया है, आपके पोरा है, पोरा पटके बर जाथे, सुआ नाचथे सब दाई माई मन। तो तीजा पोरा ही बहाना में सब भाई मन जोन है अपन बहिनी मन ला लेवा के तीजा पोरा बर लाथे बढ़िया, और ला के यहाँ स्वागत से बढ़िया अपन सब अपन मइके में आथे ओमन। और बढ़िया यहाँ ओकर मन बर सब उसने व्यवहार करे जाथे। तो एमा सब अपन जेन है, ए बखत के कलेवा के अलग रूपरेखा रहिथे। ए बखत जे ठेठरी है, खुरमी है, ये सब कलेवा तीजा पोरा बर बनाए जाथे। तो गुरुदेव, जैसे कि हमन ह बचपन से तो तीजा पोरा तिहार के बारे म चर्चा करत आथन अउ सुनथन सियाना मन के मुंह से अउ तिहार मनात आथन, लेकिन ये जेन तीजा पोरा है, एला काबर मनाए जाथे, एला थोड़किन बता दे। अब ये पहली के हमार धरोहर है, संस्कृति के जेन सियान मन चलावत आहे, पूर्वज मन, हमार मन के सुरता नहीं है, तब के ओमन चलावत आहे कि तीजा पोरा अउ हरेली सब तिहार ला, तब वही ला हमन मानत आवत हन। अब ओला जेन तिहार सियान मन जेन मना ले हे, ओला हमला मानना चाहिए। काबर एकर से जेन है, जेन ए महीना में दीदी बहिनी मन सब अपन आ जाथे, बेटी माई मन, तो व्यवहार अलग टाइप के होथे। अउ जेन एमा रूप रेखा जोन है छत्तीसगढ़ के, ये झलकथे एमा, सांस्कृतिक जोन झलक हे, वो एमा निखार। आवा संगवारी हो, आप मन ला सुग्घर लोकगीत की ओर चलथंव, आप मन ला फिर सुग्घर हमन ह हमर छत्तीसगढ़ के तीजा पोरा के बारे म सुग्घर गोठ बात करबो। तो गुरुदेव, आप मन ह थोरकिन सुनाते हो गीत, फिर सुग्घर गोठ बात करबो। ये जेन मैं अभी गीत सुनाए बर जात हूँ, हाँ। ये गीत हमर मोर गंवई गंगा, जेन हमन अपन पार्टी चलावत हन छत्तीसगढ़ी सांस्कृतिक कार्यक्रम, ओकर शीर्षक गीत है। तो वही गीत मैं अभी सुनाए बर जात हूँ। तो ये गीत सुनो आप सब कहूँ। मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए। दया मया अउ सुमति के रे लहरावे तिरंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए। वृंदावन कस घेरे हावय गाँव के धनहा डोली, गावे ददरिया सुआ करमा, लागे जस गीता बोली। बेरा बुड़ गे शंखे बजावत, बेरा बुड़ गे शंखे बजावत, गावे लोरी संझा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए। बड़ सुग्घर गुरुदेव, आप मन ह सुग्घर ढंग से मोर गंवई गंगा ए करके आप मन ह ये लोकगीत ला सुनाए हव। अउ सुग्घर आप मन ह ये गीत के माध्यम से आप मन ह ददरिया हे, करमा हे, अउ गांव के जेन भूमिका हे, आप मन सुग्घर ढंग से ये गाना के माध्यम से आप मन ह संझा के बेरा कार्यक्रम म परोसे के बूता करे हव। तो गुरुदेव, सुग्घर हमन ह हमर तीजा पोरा के बारे म चर्चा करत रहेन, तो जानना चाहबो गुरुदेव कि जैसे कि ये तीजा पोरा म लइका मन ह जैसे कि ऐसे का चीज ला तीजा पोरा म एमन ह चलाथे, एला थोड़किन बताते। अब लइका मन जैसे पोरा तिहार आथे, तो पोरा तिहार म जैसे कि जतुलिया हे, अउ पोरा हे, ये तो होबे करथे बहिनी मन बर। अउ छोटे छोटे लइका मन बर नांदिया बइला रहिथे। तो नांदिया बइला म एला बढ़िया सजाए जाथे। अउ ओखरे पूजा, अउ बइला के जैसे मवेशी हे, ओखर तो पूजा करबे करथन, लेकिन मिट्टी के वो दिन नांदिया बइला के महत्व रहिथे। तो ओखर पूजा बहिनी मन, वो दिन पूजा हमन तीजा के पोरा के दिन हमन सब करथन। ओकर बाद जब 3 दिन बाद तीजा होथे, तो तीजा होथे तो तीजा के दिन वो नांदिया बइला म बढ़िया सजा के अउ कपड़ा म, पंछा म बढ़िया दोनों डहर ठेठरी खुरमी ला बांध के ऊपर नंदिया बइला ऊपर लाद दे जाथे ओला, दोनों पारी से लाद दे जाथे, जैसे कि घोड़ा में लंदा लादथे वैसे। अउ लाद के ओला रख के अउ बढ़िया बहिनी मन ओकर पूजा करथे। फिर ओकर बाद फिर वो लइका मन फिर बढ़िया अपन खेलथे उही नंदिया बइला। तो गुरुदेव, बताते हो कि जैसे कि तीजा पोरा म सुग्घर आप मन बताए कि ओकर पूजा करथन नंदिया बइला के करके, तो ऐसे हमर छत्तीसगढ़ के जेन कलेवा है, वो ऐसे कौन सा कलेवा है जेन ज्यादातर महत्व है, जेन तीजा पोरा म ज्यादा रहिथे? थोकिन बता। तीजा पोरा म महत्व है, बताया ना मैं, ठेठरी खुरमी। ठेठरी खुरमी। ठेठरी खुरमी के महत्व ही तीजा पोरा में है सबसे ज्यादा। अब पूड़ी सोहारी वगैरह तो सब बनाबे करथे, लेकिन खास करके चीला, अब बोबरा चीला, अउ ऐसने पतला वाला चीला, थोड़ा मोटा हो गया तो बोबरा चीला, ये सब वो दिन उपयोग में लाए जाथे। अउ वही के पूजा हमन करे बर नांदिया बइला में बढ़िया बांध के अउ ओमा करके हमर बहिनी भाई सब पूजा। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से गुरुदेव हा सुग्घर तीजा पोरा के बारे में बताइस हे। तो गुरुदेव, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि तीजा पोरा है, तीजा पोरा, तीजा अउ पोरा में ऐसे का अंतर है, थोड़ा थोड़किन बताते। वैसे तीजा पोरा दोनों हमार, जेन हमार छत्तीसगढ़ के धरोहर है, तिहार है, और सांस्कृतिक है हमार, जेन ला हमन मानथन। मैं समझता हूँ कि दोनों में कोनो प्रकार के अंतर नहीं है। काबर बहिनी माई मन के लेवाल देवाल जोन है, पोरा के पहिली ले हो जाथे। मुश्किल में कोनो कोनो ज्यादा उम्र के रहिथे, तो पोरा में नहीं आ पावे, तो भले वो तीजा में आही, लेकिन तीजा पोरा में कोनो अंतर नहीं है। पोरा में पहिली आ जाथे, और फिर तीजा के महत्व बहिनी मन बर तो है ही है, लेकिन पोरा और तीजा दोनों हा मिले जुले है, और दोनों ला बहिनी मन मुख्य रूप से मानथे। और अक्सर आठे मानिन, और आठे माने के बाद में ताहले पोरा बर सब पहली, पोरा के पहली आ जाथे। तो मोर हिसाब से दोनों में कुछ ज्यादा अंतर नहीं है, दोनों बहिनी मन के ही तिहार है। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से गुरुदेव हा तीजा पोरा के बारे में बताइस हे। तो गुरुदेव, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि आप मन ह आकाशवाणी दूरदर्शन म गे हव, त कोन प्रकार के आप मन ला समस्या के सामना करे ल पड़िस हे, थोकिन बतातेव। समस्या तो बहुत रहिस हे। आकाशवाणी जब मैं गेंव, तो वो बखत हमर रिकॉर्डिंग के जेन डेट रहिस हे, वो तारीख म जब हम आकाशवाणी जाए बर लगिस, तो वो समय काफी 8-9 दिन के बरसा रहिस। अउ नदी नाला इतना उफान म रहिस हे, तो हमन हमारे यहाँ ले डायरेक्ट जैसे रायपुर, बेमेतरा होके नइ जाए लगिस, सीधा हमन ला कवर्धा जाए लगिस, फिर वहाँ राजनांदगांव, खैरागढ़, फिर ओती ले दुर्ग होते हुए फिर हम रायपुर पहुँचे। तो ये टाइप के ओमा रहिस हे। और जब ओती बर आए बर होइस, रिकॉर्डिंग हो गे, तो आए बर होइस ओमा, तो ओमा आए में भी हम जल्दी नहीं आ सके, 5-6 दिन हम लोग वहाँ रुके लगिस। ओकर बाद हमन आए, सब तरफ से नदी नाला उफान म रहिस, सब पूरा बंद रहिस हे। ओमा गीत संगीत तो काफी अच्छा रहिस हे, लेकिन आए जाए में हमला काफी तकलीफ होइस। तो गुरुदेव, बतातेव कि जैसे कि आप मन के कला के क्षेत्र में आप मन आए हव, तो आप मन के कोई पार्टी रहिस हे का? वो पार्टी के का नाम रहिस हे, थोकिन बतातेव। पार्टी रहिस हे ना, पहली हमन ज्योति कला मानस मंडली के नाम से अपन मंडली चलावन। और मैं ये कह सकूँ कि हमार एरिया में दसों कोस के अंदर जेन हमार रामायण मंडली जेन चलत रहिस हे, तो वो ज्योति कला के नाम से, और वो 15152 ये रजिस्टर्ड पार्टी है पूरा। तो हमार ज्योति कला मानस मंडली है, तो ओमा हमार ओकर नाम से चलत रहिस हे, तो ओकरे नाम से पहली शुरू से हमन कार्यक्रम ला भी चालू करेन। फिर ओकर बाद में फिर के नहीं, अब एला मोर गौरी गंगा के नाम से एला करे जाए, अब थोकन मांग ज्यादा होइस, तो ज्योति कला के मानस मंडली में मानस मंडली चलाए, फिर एला मोर गौरी गंगा के नाम से फिर एला अपन सांस्कृतिक कार्यक्रम। तो संगवारी हो, आवव थोकिन गीत सुन लेथन, लोकगीत की ओर चलथन। अब मैं जेन छत्तीसगढ़ी गीत गाना चाहत हूँ, ओला मैं हा, ये मोर पार्टी के शीर्ष गीत है। और एला मैं हा सबले पहली आकाशवाणी में देंव, जब केसरी वाजपेयी रहिस हे, रिकॉर्डिंग करी। तो सबले पहली मैं इही गीत ला गे रहेंव कि नचौड़ी पार में है ये गीत हा। हाँ। और गीत के बोल है, मोर छेरी गंवा गे बिचारी, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। तो ये गीत ला मैं आकाशवाणी में सबले पहली दे रहेंव। तो ये गीत आप सब सुनव। हाँ। मैं खोजत हूँ जंगल झाड़ी रे भाई, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। मैं खोजत हूँ जंगल झाड़ी रे भाई, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। मोर छेरी गंवा गे बिचारी, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। मोर छेरी गंवा गे बिचारी, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। संझा के निकले अभी ले नइ आए, संझा के निकले अभी ले नइ आए। का धर दिस बिघवा का बाघ खाए, का धर दिस बिघवा का बाघ खाए। मोला गुने ल होगे भारी, मोर छेरी गंवा गे बिचारी। मैं खोजत हूँ जंगल झाड़ी, मोर छेरी गंवा गे बिचारी। मैं खोजत हूँ जंगल झाड़ी, मोर छेरी गंवा गे बिचारी। दू ठन हे पिलवा, एक ठन हे माई, दू ठन हे पिलवा, एक ठन हे माई। कोनो देखे हो बताओ ग भाई, कोनो देखे हो बताओ ग भाई। मोर उही ओन्हारी सिवारी, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। मोर छेरी गंवा गे बिचारी, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। मोर छेरी गंवा गे बिचारी, मैं खोजत हूँ जंगल झाड़ी। तो संगवारी हो, सुग्घर ढंग से लोकगीत ला सुग्घर सुनइस हे, अउ गुरुदेव सुग्घर ढंग से बताइस हे कि ये जेन गीत हे, ओला पहली गीत ला आकाशवाणी में दे रहेंव, यही एकर प्रथम गीत हरे करके बताइस हे। तो संगवारी हो, सुग्घर गोठबात तो चलबे करत रहिस हे। तो गुरुदेव, आप मन बतातेव कि अभी के युवा मन ला, आप मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर के लिए आप मन ह का संदेश देना चाहत हो, थोकिन बतातेव। हाँ, ये बात बढ़िया कहे हो आप। काबर आज के दिन म जेन पहिली के जेन कलाकार रहिन हे, वो सांस्कृतिक अउ जेन धरोहर हे छत्तीसगढ़ के, ओला ओखर आधारित ही गीत बनावय अउ गीत जिसे गावत रहिन हे, जैसे केदार यादव, लक्ष्मण मस्तुरिया हे, भैया लाल हेड़ाऊ हे, पंचराम मिर्झा हे, बैतल राम साहू हे, शिव कुमार तिवारी हे, गौतम चंद जैन हे, आपके परसराम यदु हे, ये सब कलाकार आकाशवाणी के, ये सब आकाशवाणी कलाकार हे। अउ इनकर मन के सब कार्यक्रम, काफी सांस्कृतिक कार्यक्रम चलाए हे। तो ये मन के कार्यक्रम ऐसे रहिस हे, जेन ह रात भर पारंपरिक गीत देवय, सुआ, ददरिया, कर्मा, बिहाव गीत, अउ भोजली जंवारा हे, अउ आपके भरथरी गीत हे, ये टाइप के सांस्कृतिक। तो ये मन काफी सांस्कृतिक जेन रहिस हे, एकर आधारित एकर मन के सब गीत रहिस हे। तो मैं आज के युवा जेन कलाकार सब, कतको अभी सब कलाकार उभरे हे, अउ अभी दूरदर्शन म या ये सब चैनल के माध्यम से किसी के देवत हे, तो मैं ये मन ले कहूँ कि ये मन पारंपरिक जेन अपन छत्तीसगढ़ के हे, एला मत भुलाए। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से गुरुदेव हा संदेश दिस हे। तो संगवारी हो, ये रहिस हे हमार आज के संझा के बेरा कार्यक्रम म हमार छत्तीसगढ़ महतारी के सुग्घर संस्कृति धरोहर चिन्हारी तीजा पोरा के बारे म सुग्घर हमन गोठ बात करेन। अउ सुग्घर ढंग से संगवारी हो, आज के हमार पहुना आदरणीय गुरुदेव फिरतू राम साहू जी सुग्घर ढंग से बताइस हे। तो संगवारी हो, आशा करथन आप मन ला सुग्घर ढंग से आज के कार्यक्रम ह लगिस होही। तो संगवारी हो, अब तो जाए के बेरा होगे, फिर आप मन के बीच में संगवारी हो हमन ह खास कार्यक्रम लेके आबो आप मन के बीच में, फिर से मिलबो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन से लेवत हन विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।